आ तनी भाव से सुने के है बैठ के कि माई बाबू के करनिया ना बिसारी, कि हो माई बाबू के करनिया ना बिसारी। अरे याद कर हो, याद कर हो कैसे पोसले माता, याद कर हो कैसे पोसले माता। अरे जियो भैया ताली बजा के। और कहनी मुन्ना भैया का गाजरा लगावे माई तेलवा लगावे ले, आचरा से झांपी माई दूधावा पिलावे। कहनी का कि कितना जतन से पोसली है बेटा तनी याद कर आवे के है। तेलवा लगावे माई काजरा लगावे ले, आचरा से झांपी माई दूधावा पिलावे। याद कर बेटा, याद कर हो, याद कर हो कैसे पोसले माता, याद कर हो कैसे पोसले माता। जाओ ताली बजा के माई, रोना नहीं है। एहो। माई के नावान करब मर जाए। माई के नावान करब मर जाए। अरे जिया दीदी ताली बजा के। इतने न हम आई तोहरा एके गो बेटा न हा, वो बेटा से कही है 5 गज के सरिया माई सेउरी में सराबे ले, आचरा से बेनिया माई राता भर डोलावे। कहनी का बेटा जब कूलर पंखा न रही बेटा त माई के आंचर वाला जो बेनिया के नींद आएगा, वो दीदी कितनो कूलर पंखा के हवा खा लीजिए वो सुकून नहीं मिलेगा। वो माई कह बेटा से का 5 गज के सरिया माई सेउरी में सराबे ले, आचरा के बेनिया माई राता भरा डोला, आचरा के बेनिया माई। अरे याद कर हो, याद कर बेटा, याद कर हो कैसे पोसले माता, याद कर हो कैसे पोसले माता। कुछ कुछ जा हमारी और कहनी कि बेटा जो बोझा माई बाप ढो देते हैं ना, जो बेटा से माई बाप के बोझा नहीं ढोवाता है ना दीदी। 9 महीना तन में रख के बेटा हर दुख हम सितम सह के एहू नहीं देखते हैं कि हमारे बेटा ला धूपा लगे कि बारिश लगे, जहाँ मन जहाँ तन में लेके ढो लेते हैं। बेटा थोड़ा सा याद करो माई के कहने का माई हो। छाउए महीनमा माई करभा मेरा खेले, नाउए महीनमा माई जला नाउए महीनमा माई। अरे याद करहो, अरे याद करहो कैसे पोतले माता, याद करहो कैसे पोतले माता, अरे याद करहो कैसे पोतले माता, याद करहो कैसे पोतले माता, याद करहो कैसे पोतले माता, याद करहो कैसे पोतले माता। अरे याद करहो कैसे पोसले महतारी। लेकिन माई 100 गो में वैसने बेटा अभी 10 गो बचल है कि माता पिता के बात की मर्यादा रख रहे माई। न तो बड़का बड़का घर में वही है कि बाप माई कुछ नहीं है, जो है जो बाले बच्चा है। कि 4 गो के पोस दिहली, अरे दूधवा पिलाई के, 4 गो से पेट नहीं भरे गो माई के। 1 दर्जन बाल बच्चा पाल दीजिएगा मजदूरी करके दूसरा ही, लेकिन बाल बच्चा से 2 गो पेट माता पिता ला पहाड़ है माई। जाओ 10 दिन बड़का ही खाइए, 10 दिन छोटका ही खाइए, एगो कोई ठिका ले को, लेकिन माए बाप तो सबके ठिका ले लेते। बोले शंकर भगवान।